केंद्रीय शिक्षा राज्य मंत्री श्री सुभाष सरकार ह रायपुर म किहिन कि नवा शिक्षा नीति राज्य म लागू करना जरूरी हे। केंद्रीय शिक्षा राज्य मंत्री सुभाष सरकार ह आज भाजपा कार्यालय म पार्टी पदाधिकारी मन संग बैठक लेके बाद पत्रकार वार्ता करिन। ए बेरा म उनकर कहना रहिस हे कि राज्य म नवा शिक्षा नीति ला सभी विश्वविद्यालय म तत्काल लागू करना जरूरी हे। एखर से युवा मन ला फायदा होही। उनकर कहना रहिस हे कि राष्ट्रीय शिक्षा नीति जौन 2020 म बनाए गे रहिस हे, ओखर जरिए रोजगार, कौशल विकास समेत कतकोन किसम के फायदा युवा मन ला दे के ओमे नियम बनाए गे हे। उहें, राज्य सरकार के स्थिति के सवाल पर सुभाष सरकार के कहना रहिस हे कि कांग्रेस सरकार ह प्रधानमंत्री आवास योजना के 7 लाख हितग्राही मन ला मकान मिले में देरी करिस, काबर कि केंद्र सरकार के 60 प्रतिशत पैसा तो मिल गे रहिस हे, लेकिन राज्य सरकार अपन योगदान नइ कर पाइस। उनकर कहना रहिस हे कि महिला मन ला भी इहां जतका सुरक्षा मिलना चाही, उतना नइ मिलत हे। इही पाय के आए दिन बालिका या लड़की या महिला मन संग दुराचार के अपराध देखे बर मिलत हे। उनकर कहना रहिस हे कि भाजपा के सरकार ह केंद्र म महिला आरक्षण विधेयक लागू करके एला बता दे हे कि महिला मन के प्रति पार्टी में कतका सम्मान हवे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।